आपके घर में, किस किस के घर में फौजी हैं? इन लोगों से भी पूछ के देखो कभी अकेले में बैठ के। भाई, बहुत अच्छा। आपके घर में फौजी हैं? एक बार आइयो, एक बार स्टेज पे आओ आप। माता जी, एक बार स्टेज पे आ जाओ आप। माता जी, मैं प्रणाम करता हूँ आपको, आपने इतना बहादुर बेटा पैदा किया जो देश की रक्षा कर रहा है। कहाँ से माता जी, कहाँ से आप? कन्हई से, कलोई रोहतक। आपका बेटा है फौज में? भतीजा। माता जी, 24 घंटे डर लगता होगा कि घर आवेगा ना आवेगा। 24 घंटे डर लगता है एक फौजी के परिवार को। मैं आप लोगों को बता देता हूँ, एक बहन रोती है कि मेरा भाई कदे घरां ना आवे सांझ ने, एक औरत रोती है कदे मेरा पति घरां ना आवे, एक बालक रोवे पापा कद आओगा चीज लेके। और भाई साहब, कुछ नहीं बेरा, दुश्मन की गोली आके कद छाती ने पाड़ जा, वो घरां आवे ना आवे, इस बात की कोई तसल्ली नहीं। आपने एक फोटो लाइक करण में हर्जा हो जाए। हाथ जोड़ के अपील करता हूँ, उनकी कदर करा करो आप। अगर आपके अंदर जरा सा भी जमीर है उन फौजी भाइयों के लिए, हम चैन से सो सके, हम ये प्रोग्राम देख रहे हैं तो उनकी बदौलत देख रहे हैं। वो बॉर्डर पे ना बैठे हो तो हम कुछ नहीं कर सकते मेरे भाई। हमारे लिए जीत। माता जी, धन्यवाद, thank you. एक बार माता जी के लिए जोरदार तालियां। जी बिल्कुल। दामिनी रेप केस हुआ था दिल्ली में, मेरे को अच्छी तरह याद है, आप लोगों को भी याद होगा दामिनी रेप केस। भाई साहब, 4 दिन आदमी मोमबत्ती ठा के, 4 दिन, उसके बाद किसी को याद नहीं है दामिनी के परिवार का क्या हाल है, उसके घर का क्या हाल है। मोमबत्ती ठाने से देश नहीं बनता, सोच को अपनाने से देश बनता है। अंदर से मजबूत होना पड़ेगा इस देश को बनाने के लिए। मोमबत्ती तो देश ठा लेगा। दिवाली में के बेरा कितनी मोमबत्ती जले अगर मोमबत्ती से देश चलता हो। जी, आप बोलिए। वो फौजन कहने लगी कि तेरी मन्ने मन्ने याद ना आती, तेरी माँ ने भी बहुत याद आवे है, तेरे बापू ने भी बहुत याद आवे है और तेरी भाण ने भी याद आवे है। तू नू बता दे, तारीख बता दे कि कद आवेगा। कैसे? हो, तारीख बता दे फौजी हो, तू घर कद आवेगा। इस सूरत प्यारी ने, इस मूरत न्यारी ने, आच्छा ते जगावेगा। एक बार सभी फौजियों के लिए जोर से ताली बजा दीजिए। मीरा जी, अभी मैं 6 मई को पंजाब प्रोग्राम करके आई थी, तो वहां पे मेरे को पूछा किसी ने कि जी ये बताओ कि हरियाणा का इतिहास में क्या योगदान है? मैंने कहा कि जी देखो, घणा तो मन्ने बेरा कोना, पर जब भारत माता ने खून मांग्या तो 80 शहीद मेरे हरियाणा के थे। कैसे? हो, तारीख बता दे फौजी हो, तू घर कद आवेगा। तारीख बता दे फौजी हो, तू घर कद आवेगा। तारीख बता दे फौजी हो, तू घर कद आवेगा। इस सूरत न्यारी ने, इस मूरत न्यारी ने, आच्छा ते जगावेगा। तारीख बता दे फौजी हो, तू घर कद आवेगा। तारीख बता दे फौजी हो, तू घर कद आवेगा। सा तेरी न्यू पूछे हो मेरा कद सी बेटा हो फौजी। अरे बापू ने भी तेरे नाम की हरदम चिंता खावे हो फौजी। या रोवे बाण तेरी, या रोवे बाण तेरी, राखी कुण बंधवावेगा? तारीख बता दे फौजी हो, तू घर कदे आवेगा? तारीख बता दे फौजी हो, तू घर कदे आवेगा? तारीख बता दे फौजी हो, तू घर कदे आवेगा? तारीख बता दे फौजी हो, तू घर कदे आवेगा? बहुत अच्छा। मेरे ख्याल से तो कुछ ना कुछ सोचोगे फौजी भाई, मतलब शायद।